सिंधी आखाणी सुहिणी यादि बाग़ ॿटीह। जीअं ई कार में वेठा त आयुष जो ध्यानु अमन जे हथ ॾे वियो। अमन, तोखे हथ में छा थियो? जेकीअ कंध फेरे ॾिठो, उन जे हथ में चयो, हा यार, ही त चक जो हथ थो लॻे, ॿिलीअ चक पातो छा? आयुष चयो, यार हितां जे थिएटरनि में ॿिली? छो थो बेकार सवाल करी? जंगली ॿिली हूंदी, पर ही त चक पाए कान सघंदी। अमन गुस्से मां नियारे चयो, तोखे मजाक छो थो सुझे? आयुष चयो, मजाक जो सवाल ई नथो अचे न। तुंहिंजे हथ में हेॾो निशान छा जो आहे, ॿुधाए? अरे कुझु लॻी वियो हूंदो, पर ही त कंहिंजो चक थो लॻे, कंहिंखे छेड़ियो अथई छा? अरे तव्हां सां गॾु ई हुयमि, कंहिंखे छेड़ींदमि? मथां जेकी 2 मिंट गिटे ते हथ रखी सोचण जी स्टाइल करे चयो, पर ब्रेक खां पोइ तूं थोरो लेट आयो आहे। कहिड़ी ॿिलीअ ॾे वियो आहे? आयुष चयो, ॿिली न, परी। अरे पर परी चक न पाईंदी आहे, ॿिली चक पाईंदी आहे, इन करे ॿिली थो चवां। अमन चयो, अरे भाई एतिरो ॻाल्हि खे न खिचियो, फ़ोन अची वियो हो, मां फ़ोन ते ॻाल्हाए करे पोइ अंदरि आयसि। थी थो सघे मां कंहिं सां भटकियो हुजां, कुझु लॻी वियो हुजे, ध्यानु कान्हे। बिल्कुलु नॉर्मल अंदाज में चयो, पर अंदर में त हिकु अजीब सो सवाल पियो थिए। ख़ैर इन जी मजाक मस्ती हलंदी रही। वापसि चयो, सच ॿुधाए, कंहिंजी छेड़खानी कई छा? अमन चयो, आयुष तूं त डॉक्टर माण्हू आहे, तॾहिं त चवां थो न, ही धक न लॻो आहे, निशान त पक्का आहिनि, कंहिं मारियो? अमन चयो, कंहिं बि न, कुझु लॻी वियो हूंदो, सची में यार छो थो ॻाल्हि खे खिची? वरी आयुष मजाक में चयो, हल सुभाणे अच, मां तुंहिंजे हथ जो सॼो ध्यान सां ॾिसां थो, कहिड़े जानवर जो चक आहे। अमन हथ खे ढके कॉलर जो बटण पाए चयो, यार कुझु बि कान्हे, ॻाल्हि खे वधायो न। वरी वापसि ॻाल्हि खे खिचियो। अमन टस खां मस न थियो। आयुष सम्झी वियो कुझु त ॻाल्हि में आहे, पर ॿुधाइण नथो चाहे, उनखे उनजे हाल ते छॾे ॾिनो। जेकीअ चयो, हलो ठीकु आहे, परी हुजे त बि इन जी, ॿिली हुजे त बि इन जी, पाण खे छा फेर पईंदो? आयुष चयो, राइट। अमन ठीकु आहे, जॾहिं जेका सम्झ में चई, परी खपई परी वठिजां, ॿिली खपई ॿिली वठिजां, जेको खपई। अमन चयो, यार केतिरो त तव्हां मूंखे हैरान कयो, ॿिली परी छा आहे सभु? कुझु बि ॻाल्हि खे जवाबु अॻिते न ॾिनो। वरी पोइ आयुष चयो, ठीकु आहे, हलो पाण मजाक मस्ती छॾियूं था, आंटी जी ॻाल्हि ते अचूं। हिन संडे ते तुंहिंजो कहिड़ो वीचार आहे? अमन चयो, मां बिल्कुलु न करे चुको आहियां न। आयुष ऐं जेकी प्रेम सां सम्झायो, तोखे शादी करणी आहे न करणी आहे, उहो हिकु ॻाल्हि परते थी रहे, पर अंकल आंटी जूं बि त उमेदूं आहिनि, ऐं जेसिताईं असांखे ख़बर आहे तुंहिंजी लाइफ में कोई बि कान्हे का, त इहा पहल करे वठि, हिकु दफ़ो मिली वठि, मिलंदेसि त ख़बर पईंदी। अमन चयो, पर जंहिं सूरत में मूंखे शादी करणी न आहे, उन सां मिलणो न आहे, त मां छो मम्मी जी ॻाल्हि मञां? जेके चयो, ॾिस यार, कुझु ॻाल्हियूं मम्मी पप्पा जे दिलि सां जुड़ियल हूंदियूं आहिनि, त पाण खे उन्हनि जो मञिणो खपे। सभु सुठो ई वीचारींदा पंहिंजो, तूं हिकु दफ़ो मिली त ॾिस, शायदि कुझु रस्तो निकिरे।
ऐं तूं सभिनी हंधि ईअं न कंदे ऐं तुंहिंजे दिलि जी परी बि कोई अञा ताईं न आई आहे। शायदि उन मां ई कोई परी थी वञे तुंहिंजी मम्मीअ जी चॉइस में। अमन आॾियूं अखियूं करे चयो, आयुष तोखे शादी में इंट्रेस्ट आहे, तूं मिलण वेंदेसि? आयुष चयो, छा थो ॻाल्हि करी, तुंहिंजे लाइ छोकिरी ॾिठी वई आहे त मां कीअं वेंदमि? अमन चयो, त पोइ तव्हां मूंखे सभु छो था सम्झायो, मूंखे कुझु बि हिन ॻाल्हि में इंट्रेस्ट कोन्हे। ॿिन्ही ॼणनि ॾाढो सम्झायो। आयुष प्रेम सां चयो, ॾिस अमन, दोस्तीअ में तोखे सम्झायूं था त हिन जो मतिलबु ईअं न आहे तोखे असां ज़िद कराए था कयूं, पर ही अॼु न सुभाणे ही स्टेप त तोखे खणणो ई आहे। जे तूं लव मैरिज करणु थो चईं त तुंहिंजे साम्हूं कोई अहिड़ी ॻाल्हि आई ज कान्हे त तूं पंहिंजो वीचार ज़ाहिर कंदे। थी थो सघे अंकल आंटी जी चॉइस ई तुंहिंजी लाइफ पार्टनर थिए। हिकु दफ़ो मिली वठि, बाक़ी त सभु कुदरत जो खेल थींदो आहे। ऐं तोखे कोई ज़िद बि त न कंदा। अमेरिका में था रहूं, हा कंदे त मञी वेंदा, न कंदे त तोखे जोरीअ कोन कराईंदा, त हिन ॻाल्हि खे एॾो वॾो छो थो खिचे, हिकु दफ़ो मिली अच, सिंपल। अमन चयो, ठीकु आहे, मां अॼु मम्मी पापा सां ॻाल्हाए करे मम्मी पापा खे हा चई छॾींदुमि। अमन चयो, पर हिकु शर्त सां, तव्हां इन ॻाल्हि खे लंबो न खिचींदव, तव्हां मम्मी पप्पा खे वधीक हैरान न कंदव, मूंखे मञाइण जी कोशिशि ॿीहर न कंदव, मां मिलण वेंदमि, ॻाल्हि ख़तमु।